Presented by KR Film Sahibganj. अजीत मोबाइल महाराजगंज Music by Krishna Anand. लाली लगा के बॉबी फिट भइलू तू तो वीडियो बना के बॉबी हिट कइलू। लाली लगा के बॉबी फिट भइलू तू तो वीडियो बना के बॉबी हिट कइलू। खाली घोड़ी देखावे सबके पागल बनावे अरे जान मारे कनवाली। हाय रे टिकटॉक वाली, हाय रे टिकटॉक वाली, हाय रे टिकटॉक वाली, हाय रे टिकटॉक वाली। Recording by Krishna Digital Recording Studio Sahibganj. अजीत मोबाइल महाराजगंज तोहर मीडिया में भइल बार चार चानू हो देवे खातिर मांगा तारू सुना खार चानू हो। तोहर मीडिया में भइल बार चार चानू हो देवे खातिर मांगा तारू सुना खार चानू हो। तोहर देख के जवान चुए मुहवा से पानी तू कुनाल के बारू घर वाली। हाय रे टिकटॉक वाली, हाय रे टिकटॉक वाली, हाय रे टिकटॉक वाली, हाय रे टिकटॉक वाली। अजीत मोबाइल महाराजगंज रघुबर रंगीला पगलाइल बारे हो कृष्ण आनंद मुरझाइल बारे हो। रघुबर रंगीला पगलाइल बारे हो कृष्ण आनंद मुरझाइल बारे हो। कहतानी सुन सिला तोहर माल बारे ढिला अरे फेल भइल मत पाली। हाय रे टिकटॉक वाली।